ऐसनी बाबा अरे तुती कहवानी ती मत सर नाही दादा रे तुती कहवानी ती मत सर नाही परपीरती करे वो नीति भाई कहीं तू जाए कहीं परपीरती करे वो नीति लंबी रहती जाए कहीं भाई कहीं तू जाने कहीं पति ही पति भाग्य विधाता पति है शक्ति पति ही पति भाग्य विधाता पति ही इष्ट पति वैकुंठ महापति धर्म देवता भाग्य रे थिला पति रतला भाग्यपति बसली परपीरती केड़े वो नीति लंबटी रहती जाए वो कहीं तुम्हें तो जानी जो सहनी लो सास नंबर घर लासी बढ़ा सोते के आगो मामोग ई बातटा जानती मिले पिला आज मोर सास ससुर समसे जेति करी अछन गो हम जाने बोले बोलबे के ना ऐसे मानो खाना दार घोड़ा बिहारी ना बोल सुन जे तार सास ससुर बोठन पोके ना करमा তোমার জানি যে হে কথা তুমি জানিছ ना हालाजी বলো সাস শ্বশুর সারে অছন একে অছন বেকার থিও শাশুড় না বেকার হেলে গো সাস শ্বশুর সারে সব থাকে ঘর অছন দেখো তো মা গো মোর শাশুড় কেতে হইল গো কথা আমি তুই আমি কি হে দিবা ওটা বিন না ভতা দেখো খালি ভাত কে তুই চন্ন আর মন তুল সানুর সে পুরা তো দেরি পোকে দেখা নাই দেও हां केना बेकार हे रे चल বেকার দিন তোর খালি ঘর বসি জিবে যে ভাল লাগবা केता करछ দেখো ইয়ার শ্বাস জেন্ডা হইছে हाय गो তুই আকানি मा गो হ্যাঁ हां তাস গাড়ো গাড়ো যা হবুছি যে লোক সকাল পালে সব छिरे मा জানলো हां শ্বশুর গুটে মের পাই যে তুই কাল ভাইরা देख হ্যাঁ কথা দিনি question के oscura के oscura দেই বলে ছে भेट करी গুটে কান है যে তুই কাল ভাইরা मा केता कर समसी गो কি গুটে ট করবা ও মতে ডাকু যাবা ए सासा निहला कथा জানলো सजनी रा हला हला कर गुड़ के स्ना पाला रे भाई तो मैं जो से पिलाए पहिदवा पिला दी के असुलो हेले मुझे कथा से पिला विश्वास करवा के गो मामू नहीं ए तुम्हें जाना उले तो दियो मामू गा ও ताहले कान गडे बड़े बड़े बुद्धि के देई के माए बोले नहीं के पिला विश्वास करवा के देखो बोली विश्वास कना के हम त पूरा अब नोनी हड़ा ना देती गो काका नहीं दे जाते हैं छाप जाने गो छाप ना दे कैसे खेले ऐसे ने दुती को हवा हम बाप के
कहब सुना के कहब से जेबे रसिया पिला कहब प्रसंग आसिबे थगो कहब प्रसंग आसिबे थगो मत कुंज देव चहतला मत कुंज देव चहतला तुती कहब बाबू के कहब सुना के कहब से जेबे रसिया पिला তোমার মায়ের ঘরে কাম করছ বুখারে 50 তালা দিছ না বড় বড় হাতে একটা কথা কেন শুনারু ছ ছ বখানি 50 তালা লাগিছে বেলে সে ঘর কানা বকুটে রহলা কো সবগ্রাতি হ্যাঁ 50টা কোবার লাগে কবার তালা বে লাগিছে পুরো 50 জানি বর্ষে খড়ে জীবন দশ প্লাস্টিক দিবা কেন আচ্ছা কোটে কথা 5টা করে সঙ্গে মঙ্গা দিবা সেই গুটে কথা যে কেন বখানি কেতরা তালা লাগিছে সজনী না আগো প্রথম দ্বার রে তরি গোপি লাগা এ ভাঙ্গি রহেছে গোট এ দ্বিতীয় দ্বার রে গোপি তালা রে ଯିବା ପାଇଁ ନାହିଁ ବାଟ ଏ ତୃତୀୟ ଦ୍ୱାରରେ ଲାଗିଅଛେ ଜାଣ ଏ ତୃତୀୟ ଦ୍ୱାରରେ ମା ଲାଗିଅଛେ ଜାଣ କହି 10 ଗୋटे ତାଲା ତୁତି କହିବ ବାବୁକେ କହିବ ସୁନାକେ କହିବ ଗା ସେ ଯେବେ ରସିଆ ପିଲା तीन नंबर द्वार गला आसीगला चतुर्थ द्वार अच्छा आग चतुर्थ द्वार रे द्वादश जेता लगा अच्छे द्वादश को बाट पंचम द्वार रे 16 जेता लगा जीवा पाए नहीं बाट सत्य कहलो षढ़ रोजार मासे बड़ निगम ए षढ़ रोजार गासे बड़ निगम तुही दुई गोटे ताला तुती कहब बाबू के कहब सुना के कहब गा से जेबे रसिया पिला सजाई पलक हेमंत कुंजरे रही जागत रे गो सजाई पलक चाबी धरी जदि आसिले श्रीहरिए मोर संगते हेबे भेट तुम्हारा कथा दी मोराजी हेला तुम्हारा कथा दी मोराजी हेला तुती कहब बाबू के कहब सुना के कहब से जेबे रसिया पिला
বাবু পয়সা দেবো বাবু নিয়ে আসবে ঠিক আছে আমি যাচ্ছি